जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम ग्राउंड रिपोर्ट। और अस आई पुज्जे अज्ज रियासी जिले दे सगेत्रा ग्रां बिच। और रियासी जिला मुख्यालय कोला महज जेह्ड़ा ओह् 2 जां 3 किलोमीटर दी दूरी पर एह् सगेत्रा ग्रां ऐ, जित्थे दे लोक अज्ज इत्थे इक बारी तुस तस्वीरें बिच दिक्खी सकदे, कट्ठे होए दे। केह् किश इं'दी लोकें दी समस्या ऐ और प्रशासन कोला एह् लोक केह् मांग करदे, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। सर, तुस मिगी अपना नांऽ सनाएओ, कन्नै इस ग्रां दे बारे च सनाएओ, केह् केह् समस्यां तुसें लोकें गी आ दियां? जी। मेरा नांऽ राजेश शर्मा ऐ। अस सगेत्तर दे रैह्ने आह्ले। इत्थै ना कोई डिस्पेंसरी ऐ, रोड दी बड़ी हालत बुरी खराब ऐ इत्थै। कोई डेवलपमेंट दे नांऽ पर ते कोई है निं कुछ बी, ना कोई गड्डी दा अरेंजमेंट इद्धर, ना कोई डिस्पेंसरी ऐ। कोई बी बमार होंदा ते रियासी लेइयै जाना पौंदा। अच्छा। दिन होऐ, रात होऐ। ते कोई आबादी किन्नी ऐ इस ग्रां दी? आबादी इद्धर जरूर कोई 300 तक्कर होना। 300 दे करीब। प्लस होनी ऐ, हां जी। ते कोई बमार होई जंदा ते कि'यां होंदा इलाज? फिर जां ते कुसै गी आखना पौंदा ते जां फिर गड्डी गुड्डी आटो करियै ते फ्ही लेना पौंदा। केह् केह् परेशानियां खासकर हैल्थ डिपार्टमेंट गी लेइयै तुसेंगी आ दियां इत्थै? इत्थूं 2-3 किलोमीटर ऐ जेह्ड़ा दूर ऐ सगेत्रा गांव। ते इत्थै हैल्थ डिपार्टमेंट गी लेइयै इ'यै डिस्पेंसरी है निं ऐ। डिस्पेंसरी इत्थै जरूर होनी चाहिदी इक, कि कोई लग्गी जग्गी जा, बिंद थोह्ड़ी बी लग्गी जा ते बजार जाना पौंदा ऐ। अच्छा। आबादी इत्थै 250-300 बंदा रौंह्दा ऐ। अच्छा। ते अब सर खज्जल होआ दे लोक, बजार जंदे हॉस्पिटल इत्थुआं 5-7 किलोमीटर, स्पैशल गड्डी करियै। ट्रांसपोर्ट दा कोई इत्थै ओह् बी निं ऐ, गड्डी गुड्डी। अच्छा, ट्रांसपोर्ट बी निं ऐ। हां, ट्रांसपोर्ट बी निं ऐ, रोड दी बुरी हालत ऐ। हां, डिस्पेंसरी दे इत्थै ना गै। मेन तुं'दा जेह्ड़ी मांग ऐ, ओह् डिस्पेंसरी होनी चाहिदी इत्थै। हां, इत्थै डिस्पेंसरी जरूरी चाहिदी। साढ़े ग्रां बिच कोई डेवलपमेंट दी ओह् निं ऐ। साढ़े ग्रां बिच डिस्पेंसरी होनी चाहिदी इक। स्कूल ऐ, साढ़ा स्कूल ऐ, बड़ा पराना स्कूल ऐ। ओह्दा हून पिच्छें नेहा कम्म कीता, ठीक ऐ। बाकी स्कूल बी होना, नर्सरी कोला लेइयै कोई अठमीं तक्कर होना। अच्छा। दो टीचर न, ठीक ऐ। बाकी स्कूल दी बी थोह्ड़ी ओह् होनी चाहिदी। ते बाकी रोड, तुसेंगी पता ऐ, रोड दी ना कोई इत्थै ओह् ऐ, आटो ऊटो लग्गे दे, ना किश। कोई कल गी बमार होई जा ते नमां रियासी दा स्पैशल आटो करियै सद्दना पौंदा। अच्छा। कि अस्पताल लेने गी। अच्छा। ते फ्ही जां असें, मतलब जिंदे कोल गड्डी होऐ ते जां उ'नेंगी सद्ददे लोक। अच्छा। ते होर न्हाड़े कोला ट्रांसपोर्ट फैसिलिटी कोई निं ऐ? कोई ट्रांसपोर्ट फैसिलिटी निं ऐ इत्थै। इत्थै स्पैशल आटो करियै जंदे, जां बच्चे जि'नें जि'नें मोटरसैकल रक्खे दे ओह् जंदे। ठीक ऐ ना? ते बाकी रोड दी इन्नी बुरी हालत ऐ, एह् लुक्क पाई, PWD department ने लुक्क पाई, ठीक ऐ? एह् लुक्क पाई दी, लुक्क पाई दी पटोई कन्नै कन्नै। अच्छा। कन्नै कन्नै पटोई दी, में आखां कोई 6-6 इंच लुक्क बी निं ऐ पाई दी, ठीक ऐ? और एह् रोड जेह्की रियासी डिस्ट्रिक्ट बिच जेल बना दी, एह् रोड उसी कनैक्टिविटी होई सकदा। सिर्फ 2 किलोमीटर बिच सकेत्रा ग्रां दा कोई 3-4 किलोमीटर होना पनैड़ा, मतलब जित्थै रियासी डिस्ट्रिक्ट बिच जेल बना दी, उस जेल बिच कन्नै कनैक्टिविटी एह् रोड होई सकदा। ते रियासी बिच्चा ओह् जेकर बाया सिरले बिच्चा जाना, ओह् रोड बनदा। फिर तुस आखदे ट्रांसपोर्ट चली सकदा? हां, भी ट्रांसपोर्ट चली सकदा। जेकर एह् बाया सिरला जित्थै जेल बना दी, कदें कनैक्टिविटी रोड होई जा उत्थै, ते इत्थै ट्रांसपोर्ट दा भी होई जंदी, सुविधा होई जंदी। ते हून अगर अज्ज कोई बमार होई जंदा, किन्नी परेशानी होंदी? परेशानी सिर्फ स्पैशल आटो करियै सद्दना पौंदा पैह्ले। अच्छा। उ'न्नै 2-3 घैंटे लाने होंदे। पैह्ले ओह् नखरे करदे कि इन्ने पैसे लैने, 400 रपेआ लैना, 500 रपेआ लैना, ठीक ऐ ना? फ्ही उ'न्नै आना, फ्ही उ'न्नै अस्पताल लेना, फ्ही अस्पताल बी लाइन च खड़ोना पौना, ठीक ऐ ना? ते ग्रां ग्रां अस दिक्खने होन्ने, फैसिलिटियां होंदियां सरकार दी तरफा, हैल्थ गी लेइयै कोई डिस्पेंसरी, PHC बगैरा खु'ल्ले दे होंदे, इत्थै की निं खु'ल्ले दे? सर, इत्थै निं ऐ। अच्छा। एह् बड़ी जगह ही, पर एह् अज्ज तकर असें निं, इत्थै इक स्कूल ऐ साढ़ा, ओह् बी बड़ा पराना ऐ साढ़े। उ'ऐ सरकारी? हां, साढ़े स्कूल उ'ऐ सरकारी स्कूल ऐ, साढ़े पापा होर बी पढ़े दे, एह् साढ़े चाचा होर न, एह् बी पढ़े दे, ठीक ऐ ना? ते स्कूल इन्ने कम से कम बच्चे होने कोई 50-60 बच्चे न स्कूल, ते मैडमां न दो, चलो ओह् ते आंदियां, डेली आंदियां। ते बाकी कोई स्कूल बिच बी एह् निं ऐ, इक्कै कमरा ऐ, बाथरूम, फ्ही उ'ऐ स्हाब ऐ। मुश्कलात। तुस केह् मांग केह् करदे सरकार कोला, केह् किश इस इलाके बिच होना चाहिदा? नेईं, रोड ते बड़ी जरूरी ऐ, रोड बी निं ऐ कि दिनें ते चलो कोई आटो लेआ, अगर रातीं बेल्लै बड़ी प्राब्लम होई जंदी, रातीं कोई ना आटो होंदा इत्थै ना किश। फ्ही समझो सवेरे लोई दा वेट करना कि हां सवेरे होग ते फ्ही, हां जी, हॉस्पिटल अग्गें लेइयै। अच्छा। ते बाकी स्कूल न, स्कूल दे बी इत्थें जरूर 30-40 बच्चे जेह्के ना डेली अप डाउन करा दे रियासी दा। अच्छा। स्कूल इत्थें ओह् बी निं हैन। जेह्ड़े बच्चे इद्धर दे इस ग्रां दे रियासी पढ़दे ते ओह् उं'दे स्पैशल, उं'दे आस्तै बी लग्गे दे। हां, स्पैशल करियै अरेंज करियै ते उ'नेंगी भेजना होंदा कि उद्धर जान ते पढ़ने आस्तै, क्योंकि इत्थें थोह्ड़ा दुख होंदा कि शैह्र कोला इन्नी कोल तुं'दा ग्रां ऐ, लेकिन कोई फैसिलिटी निं ऐ। डेवलपमेंट दे नांऽ पर ते है निं कुछ बी। साढ़े मिनिस्टर बी जेह्के जित्तदे न ते इत्थै खाल्ली वोट लैने गी आंदे, बाद च इत्थै कोई शकल निं कोई लभदी कुसै बंदे दी बी। सारे जेह्के बी हैन इत्थै साढ़े, समझो तुस MLA होई गे जां कोई बी होऐ, सिर्फ नांऽ दे। जेल्लै आना उसलै चार चक्कर लाने जरूर, हां जी, साढ़े वोट देओ, असेंगी देओ, ओह्की पार्टी आखदी असेंगी देओ, मगर इत्थै बाद च कोई डेवलपमेंट निं होंदी, आंदा निं कोई ग्रांऽ बिच। तुं'दी केह् अपील केह् रौह्ग? साढ़ी इ'यै अपील ऐ कि डिस्पेंसरी थ्होनी चाहिदी, रोड दा कम्म लग्गना चाहिदा, रोड साढ़ा अग्गें जुड़ना चाहिदा। ते तुस दिक्खी सकदे कि रियासी जिले दा जेह्ड़ा सखेत्रा ग्रां ऐ, और अगर गल्ल करचै ते रियासी जेह्ड़ा जिला मुख्यालय ऐ, ओह्दे बिल्कुल नियरेस्ट एह् ग्रां ऐ। लेकिन इत्थै दा लोकें दा बी एह् आखना ऐ कि डिस्पैंसरी दी सुविधा नेईं होने कारण जेह्ड़ा ओह् अगर कोई बमार होई जंदा, उसी परेशानी होंदी। अगर दूई बक्खी गल्ल करचै ते शिड़क दी हालत खस्ता ऐ, और ट्रांसपोर्ट फैसिलिटी नेईं ऐ इस ग्रां बिच, जेह्दी बजह कन्नै आम लोकें गी जेह्ड़ी काफी परेशानी, दिक्कत दा सामना जेह्ड़ा ओह् करना पौंदा, और स्पैशल गड्डियां करियै लोक जेह्ड़ा ओह् शैह्रै तोड़ी पुजदे न।